तो नमस्कार भैया लो। आ गेहूं के कटनी में तो पूरा बाथा उखड़ गइल बा। खरियानी में तो हमार पूरा जवानी जियान होता। पता ना हमार मेहरारू कहाँ बिया का करतिया। आ कहाँ बाड़ू हो ये मेहरारू, जल्दी आवो। का कहतानी जी? आ सब लोग चल गइल बा गेहूं काटे, तू बाड़ू की घरों में घुस रहतारू। तो ये राजा जी रात भर तो रउआ खटनी करावते बानी, अब दिनों में कराएम का जी? आ तो खटबू ना तो पूरी पुलाव कहाँ से चटबू? ए सैया जी रउआ यही जरूर की तनी हम मेकअप वेकअप क लेतानी नु, तब चलम गेहूं काटे। रे ते गेहूं काटे जाते रे कि अपना इया के बियाह में जाते रे? हाय लिपस्टिक पाउडर ले ले बड़े। जानतानी जी गेहूं काटे नीनू तो गर्दवा से पूरा हमार चेहरे खराब हो जाला। ना तो तू खूब खूबसूरते बाड़ू। ऊ तो सरवा हमरा के अगुआ धोखा दे देहलस, तारा जैसन काली माई से बियाह करा देहलस। अरे चुप रही जी, रउआ खाली बड़बड़ात रहेनी। हम देखा तनी कि जले ते मेकअप कर ले तले पूरा गांव के लोग गेहूं काट के चल आवेला। अरे चुप करी जी, खाली तनी मुनी उठलिए लगा लेता नी नु तो चला तनी गेहूं काटे। उठलाली ते उठलाली देखावे जाते रे कि चटावे जाते रे? खाली रउआ दुका दुका बोलत रहेनी। अरे वैसे काहे बोलत तानी जी, उठलिए लगा ले नु तो देखे में हम मुलायम उठवा ना फाटी। हाँ उठलाली से तहार तो उठ ना फाटी, लेकिन हमार छाती तो जरूर फाट जाई। जानता नहीं रउआ जी, उठलाली लगवला में नु एगो राज छुपल बा। कौन राज छुपल बा रे? जानता नहीं जी, हई उठलिया नु हम रउआ बाबूजी खातिर लगावे। हमरा बाबूजी खातिर? ऊ काहे रे? रउआ नहीं जानत नु, इहे उठलिया हनु बाबूजी देख के आ 6 काठा खेत अकेला ही कोड़ देनी। यही से लगा के उठलाली गेहूं काटे जाएम नु और बाबूजी देखते देखते हमार उठलिया आ पूरा गेहूं अकेला ही काट दे। अरे बाप रे, हम कहीं कि ते इतना मेकअप अपना खूबसूरती खातिर लगावता रे, लेकिन ते तो हमरा बाबूजी के पटावे खातिर लगावता रे। अरे वैसे मत बोली रघुआ जी, और बाबूजी खाली देखबे नु करे नी और दोसर कुछ थोड़ी करे नी। सरवा हम घर में नहीं की रहता, ये हमरा बाबूजी के लाइन मारतिया। हमार बाबूजी आसाराम के चेला ऊपर से ही नेवता देकर बुलावतिया। वैसे मत बोली जी रउआ, उ खाली उठलिया देखे नी, कुछ करे नी थोड़ी। अच्छा तब ते घर में जो, हमार गेहूं ना कटाई। वैसे काहे बोलत नी? आ गेहूं काटे के चक्कर में कहीं हमार मेहरारू भागल तब हम का करें? अरे रउआ के छोड़ के थोड़ी जाए, रउआ से नीमन राउर बाबूजी थोड़ी बनी। रउआ तो एकदम खूबसूरत बनी। चली अब तैयार हो गइल बनी, गेहूं काटी आवल जा। ना ना तोरा नहीं के जाए के। अरे चली ना जी। का रउआ खिसिया गइल बनी, चली रउआ कबले अकेले गेहूं काटेम, हम रहम तहाली कटवा देम नु। ना ना ते जो, हम अकेले काट लेम। जो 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 जो, जो। देखी तो भैया लोग, हमरा घरे तो बड़ा गड़बड़ घोटाला होत रहल ह। हमरा बाबूजी के उ तो अपना उठलिए से फंसा ले रहल हिय।